त विदित भाई, बोल दे कुछ। का बोलूं संगवारी, अभी तो मोर हालात ठीक है रे बाबा, क्योंकि हम लोग सिंगल है। ये धत्ता बेंदरा चाप दी। ये देखो, कोन जनी कहाँ होही ओकर वाली से। खोजत हे। कहूँ यहू तो सिंगल नहीं होही। हमरे मन का। यहू बिल्कुल सिंगल है, बिल्कुल हमर मन जैसे। हो सकता है सिंगल। हो सकता है। का पता, मोला दाल में काला लगत, काबर कि वो सोच में डूब गए है ना कामदेव भाई। हाव, हाव। लेकिन एक खड़ा है बे। ये देख संगवारी हो, खल्लारी पहुंच गए। हमन पहुंच गए खल्लारी। और ये मंदिर। तो संगवारी हो, हमन पहुंच गए खल्लारी। अब सब झन सूते रहिसे, ये अभी तक उंघाते छे। उंघर रहा। तो देख सकते हो पहाड़ ऊपर में मंदिर है मस्त, तो आप मन ला दिखाहूँ, है ना, तो वीडियो में बने रहो और देखत रहो। तो संगवारी हो, फिर से एक बार बता देथों आप मन ला कि हमन पहुँच गए खल्लारी। उकर बाद दर्शन करे के बाद जाबो हमन भागवत भाई के घर, है ना। यहाँ दुकान पानी मन लगे हैं, तो देख सकते हो। संगवारी हो, हमन आज आहन खल्लारी माता। और अभी ऊपर जाने वाला है। अब चढ़बो हमन। इतना जल्दी मत जाओ बहनी हो। नहीं, ऊपर से। इतना जल्दी मत जाओ बहनी हो। बाबा, अब ते ऊपर जा। हाँ। ऊपर जाने वाला है वो, हमन नीचे में। ऊपर जाने वाला है। चलो। चलो ना। चलो। एक बार कर दो। चलो। हीरो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत माता, भारत माता, जय जय। जय जय। ये दे, आते साथ में मन शॉपिंग में लग गए हैं। देखत हो, पूजा पाठ करे ल जाबो कहा त मानत नहीं। ये दोनों 250। 250? हर एक माल 50 रुपये, पहले ऊपर डाहन ले आओ, तब मेरी चलो। चलो, चलो। तो ये देख सकते हो संगवारी हो, टोटल कतना है पता नहीं है, सीढ़िया है, लेकिन लिखा है, मैंने गिनती है। हमर ठेकेदार मन एकर बैठे हैं। जय हो, जय हो, जय हो, जय हो, शक्ति श्री दाई जय हो। जय हो, शक्ति श्री दाई जय हो। जय हो, जय हो, जय हो, शक्ति श्री दाई जय तो संगवारी हो, हमन चढ़त हन ऊपर तरफ। अभी हवन 21वां, 20वां सीढ़ी। जय हो श्री बूढ़ा देव मंदिर समिति, आदिवासी खड़िया समाज। तो हमर टीम मिस संगीत पूरा दर्शन करे बर आहे। दुकान वगैरह भी लगे हे तरह। पंचमुखी हनुमान जी। मैं ऐसे चढ़थों त मजा आथे। एमन तो अभी ले थक खा गे। देख सकथो संगवारी हो, भागते हुए चढ़त हूँ मैं। अउ ऊपर से नजारा देख सकथो, कुछ इस प्रकार से हेबे। अभी पूरा चढ़ेच नहीं है, अभी 140वां सीढ़ी में आबो मैं, है ना? हाव, हाव। वो तो आज संगवारी मन लिही। नरियर ले लो, नरियर। काली के रुसनिंदा हवन। अउ फेर हमर देख सकथो संगवारी हो, कैसे मारही पूरी। हमर रानी बनी शिव भाई, देख ना। शिव भाई हा इतना थक गे। ए, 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 उलन जाही तैसे लागत हे। बोल ना, बोल। देखो ना, ये देख। ये थेमा, थेमा, रानी अउ शिव भाई ले। कैसा महसूस हो रहा है? अच्छा लागत है। अच्छा लागत है। तब बोल, कैसे? मस्त लागत है। एक नंबर। के किलो मस्त लागत है? के किलो मस्त? एक नंबर लागत है। वाह। चढ़ो। अभी 200 बस सीढ़ी चढ़े हन अभी। एमन थक खा गे हे अभी ले। उही पाय कथों, एनर्जी बचा के रखे रह, है ना? ये अतका देर काम है, ऐसने सिचुएशन में बता भी दे, सिंगल आदमी मन जानते हैं। ये सब सिंगल आदमी कमाल है। तो देख सकते हो संगवारी, बिंदास रहने का, ना सेटिंग ना साटा। हाँ। जो भी करना है दिल से करना है ना भाई। हाँ। ओ कहिथे ना, चार दिन मया मा गोठियाही तहन का कही, बाबू घूमे जाबे, अउ घूमे जान लेबे तहन का कही, बाबू चल नहीं सकत हो। जाए के बाद ना तरवा एकदम 60 हो जाए। अब बने रहा वीडियो में, अब देखत रहो कामदेव भाई सीजी ब्लॉग। तो संगवारी हो, देख सकथो, हमन ह चढ़ गेन 380 में। अउ बहुत ज्यादा दुकान लगे हुए ए तरफ, पसीना निकल गे। हमन चढ़बो, हमन हार नहीं मानन। तो संगवारी हो, आप मन के मया दुलार प्यार के जरूरत है। काबर कि हमन चढ़ ही नहीं सकत हन। हाँ, काबर कि चढ़ नहीं सकत हन। दुआ करत रहो। जल्दी खसक जाए। जल्दी खसक जान। हैं? ऐसे नहीं सोचना। ऐसे नहीं सोचना है भाई, बतात हे। सोचना नहीं है, अउ सोचत हो ते बने एक बात है, बने एक बात है। तो विदित भाई बोल दे कुछ। का बोलूं संगवारी, अभी तो मोर हालात ठीक है रे बाबा, क्योंकि हम लोग सिंगल है। अभी लगभग 525 सीढ़ियाँ चढ़ गए। ओमन ह 100 से पीछे हावे हमन से। हाँ। हमन दोनों भाई आगे हैं। सिंगल तो हफरत काबर? अरे। हमला देख, हम कैसे ठसन से बोलते ना संगवारी हो, वो भी एकदम फुल एनर्जी के साथ। डोकरा आदमी है। हाँ, काबर से हमर मिस संगीत में यहाँ बाबा की रोल करते संगवारी हो। डोकरा हो गए हो, इसमें का प्यार से। काहे गा, हालांकि छोटे दिखथों, बड़े दिखथों मैं, लेकिन कामदेव भाई मोर ले कनिक के बड़े छे। एक कनिक। एक नहीं, 2-3 साल के बड़े। लेकिन हमन ऐसे नहीं रहन कि एकदम बड़े छोटे, एकदम दोस्त है यार, एकदम फुल एंजॉय। बोले तो वो क्या बोलता रे बाबा, बेंदरा को दिखा ना रे। हे रे रे रे, बेंदरा। ये दत्ता बेंदरा चाप दी। ये देखो। राम राम गा। कोन ला देखत भारी टक लगा के। वाह, करा कूदा हूँ यार। हव बाबा। चुपचाप रही, चुपचाप रही। देखिए। वो गम में संगवारी। देखिए, वो टक लगा के देखते छे। दिखात हों, जो बेंदरा देखे रहेन ते कैसे ये देखो, कोन जनी कहाँ होही ओकर वाली से। खोजत हे। कहूँ यहू तो सिंगल नहीं होही। हमरे मन का। यहू बिल्कुल सिंगल हे, बिल्कुल हमर मन जैसे। हो सकता है सिंगल। हो सकता है। का पता, मोला दाल में काला लगत, काबर कि वो सोच में डूब गए हे ना कामदेव भाई। हाव, हाव। ओ गॉड, एक बार दिला दे। अरे, कहना क्या चाहते हो? ए बॉय। प्यारी समझ गई। संगवारी, हमन लगभग लगभग पहुँचने के कगार में है। कगार में हवन। कतना चघ गए? लगभग लगभग 650 ले चघ गए। 60। 660 ना? हाँ, ता बहुत जल्दी सबसे पहले लेकिन हमी मन पहुँचने वाला हन। अभी आप मन ला ले चलबो माता खल्लारी। खल्लारी जी। अउ आप मन ला दिखा रहे ना, पहुँच जाओ करके, काबर कि सिंगल है। आप देखा तो सिंगल में पहुँच गए। देख सकते हो। ज्यादा जूम हो गए। ज्यादा जूम हो गए। बीच में। ये संगवारी, हम पहुँच गए हैं। हमर डॉन मन पहुंच गे। कति पहुंच गे? हाँ, ठीक है, कथे पावर। हमर भैया मन शॉर्टकट दे दे हे। अउ मैं जाने तो शॉर्टकट दे देला, लेकिन नहीं जाने हो काबर कि वो थोड़ा खड़ा रहिसे। तो हरे खल्लारी। युगल भाई, यही जगह रुक जाना, फोटो खींचा के चलबो फिर। इगा रुको ना, इगा। आई? नहीं, ओकर मन बर सेती हम रुक गए। रुके रहे ओकर मन में। तुमन ओ पार ले आओ का? ओ पार ले आओ। ऐसे का, ओ पार ले तीर पर से। हाँ, लेकिन एक खड़ा है बे। ये देख संगवारी हो, खल्लारी पहुंच गए। हमन पहुंच गए खल्लारी। और ये मंदिर।